छोडो मलक। हा, घण दूर मलक छ, पंचमहाभूतेर गाडी छ, ये गाडी झोकेती चाल। हा, जल से पतला कौन है, कौन भूमि से भारी, कौन आगन से तेज है, कलंक काजल से तारी। अनुप जलवटा केला हुई। हा, जल से पतला, म्हणजे पाणीती जर पातळो जर हुणो तो ज्ञान छ, ज्ञान। हा, पाणीती पातळो जल से पतला ज्ञान है, पाप भूमि से भारी, क्रोध आगन से तेज है, कलंक काजल से तारी, रंग दे चुनरिया। अंगारेती तेज हुणो तो आपण रीस छ। अंगारेती तेज जर हुणो तो आपण रीस छ। पाणीती पातळो ज्ञान छ। आणि काजळेती जर काळो जर हुणो तो कलंक छ। काजळ जर लागो मनक्यान कुणसी कंपनीर साबणेती धुळा जाय, पण कलंक धोये सारू जकोण काई छ, कुणसीच कंपनीर साबण छेनी। गाडी तारी झोकेती चाले दो चाले। गाडी तारी झोकेती चाले दो चाले। गाडी तारी झोकेती चाले दो चाले। झोके झोकेती गाडी चाले चाले। हा, ये सारू जवळ काई ते पंचमहाभूतेर गाडी, जे गाडीन सदोती चलावा। आणि ये गाडीर हाते माईती जर तोल चलेगो, कालेरच घटना देखरे छा। हो, हमारो हीरा, हीरा। ये तो छिचार अब तयार हुये छ। अब तयार हुये छ, तयार हेताणी जवळ काई आचो नामांकित ढोलकी वजारो छे। बापून शिकाना को, बाप तबला वजा, ये ढोलकी वजायेन लगो, डपड़ाई वजायेन लगो। और दोमा बेटा जारे जन एक दनेर माई 1500 दिया। येर बाप एन ढोलकी शिकाय। हाँ। ये छोरा काई शिकाय उसको अभी? केना, केना, केना? ये करा। काई वात छ? कना? छोरी ही जर छोरा कोनी हो। मन का मालम छे जर। खतम दवाखाने माई जाय ताणी जवळ सात बारा फेरफार कर लिया। गाडी तारी झोकेती चाले तर चाले का? घण दूर पडो मलक, घण दूर पडो हो। घण दूर पडो मलक, घण दूर पडो हो। जायेरी वेगी तयारी रे बामणो तारी, अब वेगी बामण तारी। जायेरी वेगी तयारी रे बामणो तारी। जायेरी वेगी तयारी रे बामणो तारी। बामणो तारी रे, बामण तारी। जायेरी वेगी तयारी, पामणो आपणी वेगी पामण छे। आपण पामण छे री? हेलो। खेचाखेची मत करू। हा। वो खेचाखेची करे सदोती चालेनी। हा, एक तो वन जोरदार करन लगायचा। अब, हव, करताणी जायेरी वेगी तयारी रे पामणो, अब तारी वेगी पामण छे री। पामण छे री वेगी आपण। देखने बापेन खुशी वाटरी छे। तिन्ही छिचार घर बांधाले ते काई खुशी कमी वाटरी छे काई? खुशी वाटरी। हो, दादा लट मुंडे चालतोस ताणी। देखनी रोड मुंडे संग मानी। खुशी वाटरी। तू काई? दिनो काई पण 5-25। केना? आपणे ना। केना? आपणे ना। म्हणजे तमे दोघण काई ते लाउड स्पीकर लगा, तीन वेळा पाणी परा, उजी जण फ्रिज रो पाणी परा, उजी पिसा बी दे काई। जायेरी वेगी तयारी रे बामणो तारी। ए बामणो तारी रे। कोई कोनी करे बाबा तारो उद्धार। स्वतः देव रे आधार रे बामणो तारी। दिया तारी रे आधार रे बामण। हो, कोण करेवाळो तो तारो उद्धार? कोई कोनी करेवाळो, कोई कोनी करेवाळो। याडी उद्धार करणी, बाप बी उद्धार करणी, भाई बी उद्धार करणी, स्वतः धर्मपत्नी बी उद्धार करणी। तुझ्या जीवनाचा शिल्पकार आहे। आणि उद्धार करायला बात जवळ आपण कोरोनार माई कळी, कोरोना। कोरोना शिकाय। हा, हमारा जवळ काय जे डोकरी डोकरा खेतेम चले गे। झुपडा बांधला। तांडे माई कटाळा चले गे। चले गे। कत? खेतेम रेन चले गे। का की आपण केमीच फरार कोनी आप करता। नुणेती बाटी खाते होते, नुणेती दुकाने सध्या कोनी आहे। अन डोकरान पाणी पियेन बदल म्हणजे सर्दी ही दे। सर्दी वेगी। डोकरा खासो। खासो। खासो असो डोकरी के लागी, चाल गेलो पटको सरकारी दवाखाने। चाल लागो, चाला, कोरोना टेस्ट करन लागला। टेस्ट करन, टेस्ट करन लेल दे। हा। अन डोकरा पॉझिटिव्ह आव। पॉझिटिव्ह आव। पॉझिटिव्ह म्हणजे आता मत हरो तुमचं पॉझिटिव्ह मध्ये आला, याला क्वारंटाईन मध्ये ठेवावं लागतं का? शाबास। डोकरी काई केला डोकरान? मग दुकानात जाऊन तू तारकत सर जाऊन बिस्किटेर पुडा लावून शिकला। शाबास। डोकरी होते तिथे छोटी जवळ खरे ना टिकरे, होतं फरक कीच कोनी। कीच कोनी। मर जात कला डोकरा मरगो तो भली करी मर जा, मन काई करेल कला। मग का मरी कला होईल सारू। हाव नी रा? हाव। अरे डोकरा सारू डोकरी कोनी गी? आणि डोकरा सारू डोकरी कोनी गी, डोकरी सारू डोकरा कोनी गे, बेटा सारू बाप कोनी गे, बापे सारू बेटा कोनी गे। ई कोरोना सेवा भाया तो अंगच केला गो, रंगे रंगेर बीमारी आहे। आणि या बीमारीरो डॉक्टर सुद्धा निदान कोनी है। जाहेरी वेगी तयारी रे। आता मरो तारी। याडी बाप गण मोठा सदासेन भाई। कोई छेडी सोबत रे माई रे, पामणो तारी रे। पामणो तारी। हो, कोणाचे मायबाप, कोणाचे गणगोत, मृग जळवत जाईल लया। सोडविना बंधू पाठीशी बहीण सेजेची कामेन दूर राहे। सोडविना राजा देशीचा चौधरी अनेक सोयरे भले भले। तुका म्हणे तुझ सोडविला कोणी एकाची कृपा वाचून। अभंगच। हो, अभंगेर भंग कराई वेनी। वर भंगच कोनी हो कराई। जाहेरी वेगी तयारी हो। पामणो तारी। अन कोई कोनी करेवाळो तारो सेवा। इधर ही तारी बाबा पामणो। पामणो तारी। जानकी राम केरो सारी भाई भेले। आपण धावा देवे ना शरणा। पामणो तारी। हो, कोई कोनी करेवाळो तारो शेवट। बोलतू बोलतू मारे भी टाइम जवळ ज्यादा दिवस काही गो। एक भजन बोलू तू थांब जाऊ। आपलं म्हणणं अगदी तो, आप तम हमार सरीक हेगे, हम तमार सरीक हेगे, आप तम भी कटाळो नी, हम भी कटाळा नी। हा, डोकरी डोकरी दाडो निकळे आणि भजन चालू करू। कटाळे नी, हा, फुकट कटाळे नी हो। पण हालरच चाले नी, हालर चाले, ठालो हालर चालू तो उल्हास आहे। असे वयर माई आपण महाराज रोहिदास महाराज भजन करे ही बी आनंदेर वात छ। एक केरवाडी वाळा भजनी मंडळन तमेन देखन मन आनंद वाटगो। केरवाडी वाळा जो उत्तम महाराज केरवाडीकर, हा, ये तिन्ही भाई सोबतच भजन करतात। तिन्ही भाई जो कोण काई डपलाला छोरा, उनुर, उनुर एक चाल मार ध्याने मावगी। हा, पच वो जो कोण काई मात्र तिन्ही भाई सोबतच नाचनच भजन करत। वा, वा, वा। एकच चाले, एक भजन जो कोण मार ध्याने मावगो। काई? वो भजन जो जीवने पर रवण रो। आणि माळकरीचन पंढरपुरेर वारी करायचो। माळकरी महाराज थोडा कमी दकावत भजनेमा। हा, एवढी हेटेर लोक तो अंगाडी जवळ रटान बोटी खावा तो दारू पीन पच भजन करायचं। वा। हा, दारू पीन जर भजन करते हो, वन हुबरे देणो, आणि तांडेवाळा आसो तिंबेर वन पकडतानी, हा, तू परत उडी आती ती, आणि तोन काही उडी जो कोण तोन पियरचं ताट उडी पण येते कीर्तनाची जागा, तेथे पांडुरंग उभा, पांडुरंग। सदा काही खरो जीवाला रो, सदा काही खरो जीवाला रो। सदा काही खरो जीवाला रो, सदा काही खरो जीवाला रो। जीव जीवडारो। हा, आत दी घरेन जाय करन गॅरंटी छेनी। अरे, मुंडेर मायर खास गिळ जाय करन चलेगो, काई वाटे के मरगो, मरगो। अब महाराज री आड़ लगा तो मरगो तो काई फरक पड़े? ये दूसरे महाराज पकड़ लो। ये दूसरी निकल जावो छे। हाँ, खाली ध्यान कर रे, गुरुश्री जानकीराम महाराज काळो सावळो होतो बडा, पण भजन आछो करतो। काळो सावळो होतो करता। असा मग कोई केवा। जो दाग गोरो पान निकालू देखो नी, देख नी त्या मार मामा सामू। कोटेरो वरो तो हानु झोक लागो। लिमेला लिंबोळी कडू करेला री मारो, मार्गी सीतली माई तो। ए, लिमेला लिंबोळी कडू करेला री मारो। रोहिदास महाराज काळो तो करो। कोनी, कोनी, अंगाडी काळो तो, आप काळो सावळो छी। अरे बाप रे। महाराज, म काळो तो करो। हा, हा। भया मात्र काळो तो करो तुम्ही। म धेर काळो छु, म धेर काळो छु, पण मार आवाज गोरो छ। मार आवाज महाराज छ जे आवाज, मन 4 तास हेट जरी न बसारे, मार आवाज पडतो चालत, पण खडतो कनाई चाले। म्हणजे तम कनाई खात्री करो, मन हेटा आवाज मान गुण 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 भजन जमे, तमेन मालम जसे। हो। लिमेला लिंबोळी कडू करेला रे, रे। लिमेला लिंबोळी कडू करेला रे, रे। कोकडी रे अंगी रच भला। काळभूर कोकडी, गोर पान कोकडी, काळभूर भला मादी संगत कीदी। संगत कीदी। हो। अहो, कोकडी, कोकडी, कोकडी घर घालून तुम लोक रो। मार मामारो न मार मामीरो हायनुच छ। ये जमाने कोईच गुंडाळे ते, पण हे गो बेनाऊ। गोर पान तो लोक आहे तो कोकडी घर। काळभूर भलावा भजन करे। आणि मार समजून गुंडाळा तो। मग वात हे गो बेनार जमाने मग। केते दावणी। डोकरी याडी काई सुतीची, तू उठ हेडती। पिसा मत पण उठ। पण कोकडी भला मार संगत देखो मेरे भाई। कसोय ताकतवान मनक्या रो तो वो कोकडीन भला मारन खिचन तोड नाको। मग भजनच करेर बंद कर। मिलडी मावळ लागत, मिलडी। तरी कोकडी भला मन छोडेच नी। दस एक तरी चुटत जाऊ। हा, जना कोकडी जवळ बाय, कोकडी जवळ दुसरी गे, भला मा धेर काळो छ, पण भला मा घण घणे आछे छ। हा, जुने काळेर जवळ डोकरी याडी जवळ नवीन बोडी घरे मा आव जा, दाळ जवळ जोशे मा आव जा, उपळे ना आव जा। ए, याडी घरे मा जा, भला मा एक जवळ ती टकला करा, फेक दे दाळेर माय, दाळ शांत हेट बेसे। बेसे तो कोनी? फसली जर उंडी आई जुन्या काळेर माई, जुने लोक जवळ दवाखाने माई कोनी गे, शेळीर दूध काढे, वो भला मार चार टकला किदे, हो काढा के परत एक फसली जागे। कोकडी आजच भला मा बस। लिमेला लिंबोळी कडू करेला री रे। लिमेला लिंबोळी कडू करेला री रे। करेला कसं छ? कडू छ। पण वो करेला हाते माईती नी तर बोडी काई कहते, मा, हाई करेला तार हाते दी रांध। का तार हात गणच, ई करेला जणू कडू वेनी, आणि खरोच कडू वेनी। एक एक हात गणे करेला कडू वेनी। आणि एखादी जर वो आव तर सर नाही म्हणून जर काढती हो, अब येर बापडीन करेला रांधेल लगा। म्हणजे लगे, आणि करेला, मग केला, मत किसने, मार भेनेर हाते दी करेला। जर ही काय करो, मा, हा, तार बोडी हातेर खान तो देखरा। आणि काटना की कचकचन फेक दिली। कडू, जार निंबेर पालती पर कडू। तम दोन आहे, ते खाले ते नाही का? खरो कोणी? मग कोणी आहे? अरे का खोटं बोल? मग कोणी तो? केडी रो देखो भिया कसो गुण। पण करिया करो कीमत वो माला। आला उडे कना रे गावा देखो भजन रे। हो, आ खेतेर माई कळडी, अब कळडी गिळडी भुलागी। तमार साम पेरच काय महाराज, कळडी, कळडी। खेते माई। अरे और भाजी सीधा मोल कोनी हमार साम देख। पजो कळडी जुने काळेर माई, जो 72 काळेर माई, टोपीवाळा मामा म्हणून पूछो, कळडीर काई कीदे, वोर जवळ खडगी लिदे, खडगी। आणि खडगी लेताणी वोर जवळ तेल पाडे जोडा सारू, नालडी सारू, कोरडा सारू, आणि वोर प्रक्रिया बदल पडगो करताणी वोर नाम बलडेल हेगो, ऊच कळडी आपण खाणार माई घाले, शुद्ध करडीचे तेल बनवो। कळडी एकच हेती, पण प्रक्रियार माई बदल छ, प्रक्रियार माई। अली बेला अली बोली करू खेला, अली बेला रे। अली बेला अली बोली करू खेला, अली बेला रे। ए साधु संत केरे नकारो जताना। साधु संत केरे। आलम भाव कीर्ति हो राजा बनाना रे। हात पजे का महाराज बोलेन जर लागे नी, लाईन काई चालू होगी। महाराज एक लाईनेम जगळो मस्त जगळो काई भजन चालू होगी। अन तमार झेलेर जगळो हम म्हणत जगळो काई खात्री करला चा। की तम जीव तोडन झेल कर। जीव तोडन, हा? एक जीव होती। हा, येनुर काई काई वेळेन जीव पांग जावा। ई जगळो काई एक दाड भजन चालरो न, भजने चालू मत झेल कर। एकमेकेर, बोलून एकमेकेर जीवच छे। भगवान केला बा तो निंदेर कत कत रीस करा। कत कत रीस। जना निंदेर आंगड केला बा। तमाशा, अहो, तमाशा तो जाऊन निकला बा। मुकाबलामा जन्मेन चाल को निकला मुकाबला। का एकडी दी बाई नाचच आणि एकडी भिया नाचच केला बा। पछ, वजी जगळ कती पिक्चरेमा, वत तो जमेत निकला हो। हा, वत आंगूच निकला हो मा। भजनेर माई, भजनेम जर पेटो तो मग उचित माथे जान बसूच गुला हो। तू भजन सांभळीची। तो ई एक भजन बोलताना मन एवढी संदेश आयाच। एवढी संदेश आयाच। एक 2-4 मिनिट भजन जोड हाव भजन बोल कला हाव। हा, ठीक, तर तम जसो की PhD हेमेच भजनेर माई। तमार शिक्षणेम PhD, हमार भजनेर माई PhD। केणून भजन चालू करो सोपतच। तमेन नींद कसेरी आवच? जगनी डोकरी आणि सुती सुती सांभळ। हा बरं? अरे, काई काई मनक्या जगळो काई जा, सार रात जगळो काई जा, आणि म्हणजे 100 रुपया गोळी खाव तरी नींद आय। तरी नींद आरी कोनी। म तो कुछ धन्य। इथे की अब येनुन मालूम छ। म 100 किलोमीटर जरी कार्यक्रम गे हा, तो 100 किलोमीटर कार्यक्रम करून बाई 100 किलोमीटर गाडी चलान मधले जाऊन। तरी नींद आहे नी। निंदेरन मार दुश्मनी दे। कृष्णागत मामा, ये निंदेरन तार तू कुकाइन दोस्ती बणा मेलो जी। हाय तमेर ते मन मालूम छ। करतानी मनोहर साहेब, हमारो राठोड साहेब छे नी। मग तमार सर्व भजन बोलावं, हाव रेकॉर्ड मेलो छे, फोटो होची मग। हाव, तू साहेब बणा जागा, काई? हा, हा, मोन ध्यान मेलो छे। करतानी एक भजन छ वरो। चार बेटा रे नयनी बाप नाळी झरे। बेटा रे हुडो बाजारी झरे। चार बेटा रे नयनी बाप नाळी झरे। बेटा रे हुडो बाजारी झरे। पाच बेटा रे नयनी बाप नाळी झरे। बोटारे मुंडे, उठा छोरा है। चार बोटारे ना याडी बाप नाळी छ रे, बोटारे मुंडे। चार बेटा, पाच बेटारेन याडी बाप नाळी छ। उधर केला वो डायरेक्टच केला वो, पण मन हायनू केतो यारी। पाच बेटारेन याडी बाप नाळी छ, बेटार मुंडेम गाळी छ। जसो तम जो नोकरी जो करो छो, वो टाइम तम एक शब्द चुके दोनी। हाई भी स्टेज से एक नोकरी चाहिए ना, ई भी नोकरी चाहिए। येर माई शब्द जर चुको तो चुकीर शब्द लोक जनच गटाला छ। हा, येन कुण बोलाय तो कस। येन हमार घरेर काई माना, पण डुक डुक राखणे हटवा दी। डुक डुक राखणे हटवा दी। तमार ध्यान। कुणसेई डोकरी डोकरा तमेन हात जोडन कूचू, मार सांभळो, तमार बेटा करन सांभळो, भाई करन, पण एक बेटार पदर पकडन रेणो। एक बेटा। मोटे बेटाम रो, नानक्या बेटाम रो, पण एक बेटाम रेरो डोकरी डोकरा। पण ये मोदीर पिसा आवगे उन्होंने, काई संजय निराधारेर पिसा आवगे, काई लाल्या गुलाल्यार पिसा आवगे। डोकरी केरी डोकराना, ए, चल दे, आपण आपण नाळी खावा। अरे डोक डोकरा नाळी हेगे। हेगे, हेगे। छिचारी माहिती। बारक्या सो खटलो टांग तू मोठे खटले में। पण डोकरी डोकरा जो कोण काई तो बरकातू, बरकातू जागे सोगे। सोगे, हात पग हाले नी। जेन पर चेवडी ती शेजाणी आय लागी। नी तार सासू जरण का देखेस नी। जन बोडी काई का देर देखू नी। वो टाइम तो पिसा आवत ना कतेर करण म्हणून पूछी कोनी, आप काम पाटी खाली उठे। हाव, खरंच वाच। हा, डोकरी याडी के मार समजे कन बोल रोज। आपण कसं व्हायचं? एकेम छ काई? केमी पण एकेम छ नी। चार बेटारेन याडी बाप नाळी छ रे, बेटारे मुंडे। चार बेटारेन याडी बाप नाळी छ रे, बेटारे मुंडे नाळी छ। जन्मने याडी तोन काई गुण कीदी। नाने ती मोटो तोन जोग बणा लीदी। आखरी ना जीवने महेला छ रे, बेटारे मुंडे। चार बेटारेन याडी बाप नाळी छ, बेटारे मुंडे। डोकरी दोन ढावलेम किती जवळ तमार ध्यानांचं। आब छिचारून वाटही कोनी लगा रे, आणि छिचारून डोकरी लाडती वो, आगो गीत भी लेरी कोनी। हा, लेरी। वाट लगा रागा छोरा दोन मारुती गटाले हो सा। चलो दारो। जन डोकरी पण वाट लगाई कृष्णा, जन वो डोकरी डोकरी जवळ गीत लिहिली लाडती। नाने ती मोठो बळाये लारा दुःख मांडा दे। पाळन पोसण बळाये लारा दुःख मांडा दे। जन वो येतडू रे आंकी माई टप टप आसू धार लागे लगी। वा रे वा। याडी बी जवळ काई जवळ छरान वाट लगाव जन रोवच। ये रोरो कारण काई वो तो खुशीरो दन जवळ रो। शाबास। पण याडी जर छोरान वाट लगाई, तो येतडू वाट लगाय टेमेन छोरा जर वर पगू पडेन के तो याडी रोयन लग जावच। वा रे वा। बेटा, अतरा दने ताणी तारो नानक्याती मोटो तोन म किदी छू, आज तू जो पर सोद्यान हेगो, तू हमार हाते माईती दुसरे पर हातेम जारो छी, तारो संसार तू सुखे चला करताना याडी आंकी माईती आसू चला। शाबास। हा, याडी बापेर घर तळमळच करता 3 मिनिटं जाऊन धावती एक भजन बोलूचू। का की भैया मनोहर, मनोहर राठोड साहेब निन खळे, मारे छिचार मुंडा बेत बेटे जन भजन नको तमा। वा। जनो छिचार ताण कत बातू ये भजन हानू पुकाय बोला बोला। हा। म तमार सारू कोनी शेर सारूच केरो छू। वा, वा। तू शाळा शिकन मोठो हेगो काई रे, दूध पराये वारी ना भूलगो। तू शाळा शिकन मोठो हेगो काई रे, खाऊ लाए वाळो बाबा भूलगो काई। शाळा शिकन मोठो हेगो काई रे, दूध पराये वारी ना। तू शाळा शिकन मोठो हेगो काई रे, खाऊ लाए वाळो बाबा भूलगो काई। तारे सारू जीवन घणो किदी बोला। बापेरे चोरी ती कोनी लिदी सला। पिसा पुरायो हरी ना भूलगो काई रे, खाऊ लाए वाळो। तू तो शाळा शिकन मोठो हेगो काई रे, खाऊ लाए वाळो। मोटो वेगो काई रे, दूध परायवाळीन भुलगो काई। तू शाळा शिकन मोटो वेगो काई रे, खाऊ लायवाळो। हो, याडी कडे पण वटाई रे, याडी कडे वटाई, पण बाप जवळ खांदे पर छिचारून लच छोरा। बेटान केन लच? खांदे पर लच। अन बेटान बाप कच, बेटा, ई तू दुनिया देख, अन दुनियारो देखन छ। तू शाळा शिकन मोटो वेगो काई रे। ए शाळा शिकन मोटो वेगो काई रे, खाऊ लायवाळो। बापेर चोरी कोना पिसा पुराई। घर माई सापण खुशी मनाई। तू लारेरी वात भुलगो काई रे, खाऊ लायवाळो। शाळा रे शिकन मोटो वेगो काई रे, खाऊ लायवाळो। हो, आणि ही खर वात र मनोहर। मनोहर, खर वात र। आणि तार मामी जवळ काई कारखानेर पिसा जवळ काई चोर चोरन मग ते पिसा रकाड मेली। लाख 1.5 लाख रुपया रकाड मेली। हा, छिचारून डब्बा जर दे मेले नी औरंगाबादेन। डब्बा जर दे मेले, पण घरती केरी मोबाईल परती फोन लगा दे। बेटा, बाटीन छोड, बाटी ओळखलं पण माई काईतरी छ। बिस्किटेर पुडा ना, बिस्किटेर पुडा चीर नाकन वर माईन 500 रुपया कपका दे माई। केर सारू? बेटा का सारू। साहेब पण यावळोच करता नी? हो। बाप जाव सावकार रे, कर मागो पिसा। जीवन म्हातार सारू भई भोगो बसा। पिसा पुरायो भुलगो काई रे। ए शाळा शिकन मोठो वेगो काई रे, खाऊ लायवाळो। केरो जानकी राम मारे जवान पीढीन। फुलगो रे मत थम याडी बापेन। ई वाट लारेरी जन हाई काई रे। तू तो शाळा शिकन मोठो वेगो काई रे, खाऊ लायवाळो। हो, आनंद वेगो। शेवट माऊलीन जवळ काई छ, थोडा वेळ बोले आणि कार्यक्रम जवळ काई छ।